सवरिया दोधिया जुन बनाई बड़ी बढ़िया लागेला बमलुआ दोधिया जुन बनाई बड़ी बढ़िया लागेला हमार घाट बढ़िया लागेला घती हौ मैं हमरा के रगड़ के छील छाल देला रोज रोज अब अपना रही बास न बजी बसुरिया बढ़िया चारों ओर पेट पाती बमला किन्नू जाता कोनो लगी पटते नाम चाहता अगर दुगो पट जैसे पटरानी बना के रखती हो घर में बना के रखती आ परस में पूरा नौकरी चाकरी करवाती दोनों बारी गर्मी होत रहता हम का करब छील छाल देव तो बढ़िया से न हो जाई हो और नहीं खाला खाना तो ना मोहाला रातों में लेके घुलाते रात में चुबुर चुबुर दिन में घुचुर घुचुर रात में चुबुर चुबुर दिन में घुचुर घुचुर देख लक्षणा देख ला बमला के सुतले कच निंदिया में मोछ दारी हम बनाई ना हो मनीषा घोतिया न बात छील देल बामला जाऊ के ओथावा आय हो हमला जाजी इतना बढ़िया से बनाएंगे नो जी ऐसे ही कर लस रे हो ठीक लगता एक बार के टंकी से छोड़ देता नहीं बढ़िया से बनाएंगे रो कोई सही हो तो ना काखी भी ज्यादा दिल भी पर मुरी धके सुतत है बार के पेड़ ले तो मोय हम नाक में चल जाता एगो दुगो तो ढीलो पर टूट गई का रे छिनारा लगा न देबो छिला गया तंती करो पके छील दी ढील परा लेता छो दुगो तुम हमारे का बावस उन्हीं में पड़ हम किनु मुंह देखावे लायक बानी हो करे ए करे के बन गया केते बारे बरगा बांग लिखा पाँच खोल के बना दे सीधा करो ला जाऊ सीधा करो बेलट केते गो पे यो माई अरे चिहवा एक माई के मनीषवा घतिया न बाहो दिन भर फोन पर फोनियात रहेला लजऊ के खाल बा मोछ धारी पर ध्यान देला नीचे हाथ लटकल बा हां जांग चिन्हबे न कर जांग केने बा गार केने बा पूरा धुरुकी बगल कैसे जाम गोल पूरा देह में ना अरे हम का कहीं रे मैया होला जादी पैता आयो बा पकड़ा नहीं कर रहे ये बुढ़िया के हार वाली रे लागा था कि अब सुतल ही बिया गाय दूहे के बातें करता क्यों सुख शांति बना के रखिए हमार पति का है जी हो रही उठलू लगलू पूजा करे दुनिया में भरोसा उठ गए भगवाने पे भरोसा बा घर पर के सुख शांति बना के रखले रहा हमार लड़का हमार पतो हमार मर सब के बढ़िया से रहो भगवान से रोज ये मनाई ना बाल्टिया लियावा गैया दुहे के अभी ना दुहाई गैया कहां दुहाई का लागले ससुर किच किच आई करे का हो गई अरे नतिया माई बाप के जियते आदमी कहेला कि मोछ ना बनवा जरा आ तू एगो मोछ काट के चलत रहा एक ओरी के कहां कुछ कतल बन रे हाय मोए मुंह में लपटाइलो सही क्रीम ये का कामना से लूंगे गोरल हरे दोलवा और नतिया के लाज आ मोए का खो में लागल बा याद आई हो माने हॉस्पिटल लेके गांठ खोल के पड़ा रहा जाके सैलून में पूरा लपेट के अच्छिल दा अरे मैं सुबह सैलून कहां से खुल गले हम 2 बजे नाच देखे न त दुवरिए पर सूत घूमी अरे साला के कोनो से पकड़ाई लोकड़ाई नहीं खेले गांव में रे लेकिन ना बाबूजी ऐसा ई अबे आधा घंटा पहले के मोए क्रीम लगल बा आधा छिलल बा बार आधा छोड़ल बा बार अरे मैं तू ही ना हो पता चल गया कि कहां का छिलल बा कैसे बा मौगी हमरे हाय आधा मोच के देखी त ई भेड़ुआ में राती के पकड़ाइल बा के आरो अब मार छील देने वाला साला ऐसन बात नहीं मेहरारू रहते हुए कहां पकड़ा जी हम मैं लड़की के छड़ तक आजकल भरोसा बा
कैसे एगो मोछ छिले बा एगो छोड़ देहल बा आई हो बाप हो बाप हमारा जियाते पगल छिनरी कहां भी रे और मौगी रे कहां भी घर में न होई तोरा पता नहीं ओके हमारा जियाते मोचा रे तोर दादी मोर केने में ले अरे का दूनी देख के तू ओइलो का कोइलो मीठा मीठा बाते कोमरिया हो का दूनी देख के तू ओइलो का कोइलो के बनिला है आय पहले शीशा देखे त आई और के देखो ई करे बामो साफ हो गेल अब हम गोदी में चिपक के सोए सकते इकुल के कले रे तो रानी है आधा मुझे छोड़ नहीं घर में एगो नाव पटल रहे जानत रहे कैसे कैसे कोई जरा हम अपना छिलवावे लो रानी छील लो साफ सुथरा राखो ढोलकियो में के बात छिल देबे दाढो दादी मोर ओइल जमा के रखल बा ढोकरी में कहत हई ना हाव पैसा खुल तो जो साफ कर रहती आयो मामा तोर गोरिया काहे जामल हो रे हैं बराबा तेजरा के मोह झोक के उजे जामल बा काहे बड़ा तारा ज्ञान में के हेजी के झर के घोड़िया पे जामल बाते ई कुल के ज्ञान बाते ई निखे जंत के एगो मोछई छिलल बाते एगो छिलल जैसे बाते आलू रोपला न तोर बाल हम रोप देब साफ रानी बाप के जीते न के छिलले बा पता चलल अब उहे तो पते लागत नहीं अभी कात्या केहू ना तू हो ये हर नती के बेटा कहते कि कातिया माने हम छिलले बानी आ तू कहत केहू ना जब ये छिलबे कले रहे कइलू ह जब गड़ते रहला चुमा चाटी करे में त दुनु मोछिया छिल देला तू एगो बचैले है भरे जाए तो का देखे मोछे ना रही तो केहू देखी त कही कि कुछ में पकड़ाइल बा गलत काम में हराम जा ना तम के रही तो आदमी हंसियन थो ले लई ना जाए दो गला कैसे सोचत सुता रही तारा भाई छिले के छिलाते ना मैं हाथ तारे लेखा मर्दा के काट के भर देली जा पता नहीं चलत अरे नाच देख के इन्हें सूत को नहीं तब हम का करी नचनियन पसंद बाड़ी से मेहर के छोड़ के ठीक कइले बिया ठीक कइले बे बाप माई के मुहरा पे मोछ छिलवा देला आखी देखारी आई छिना राना चनिया संगे सुतेला हो राम अपना आखी देखनी दोगला नो चनिया तो गला तार के दोगला कहत ये कुल काट देती अरी आ, सुतले में अरे माई कम से कम माई के माई के सुना सुना दिया घाटी हो गइल बा नया सुनत नहीं आज गाना कहलू तो हमरो कहला कि काट दे मुहिया हमसे कहल ये कुल काम करबू केनू नाच देख ना जाई गा दे आधी मुझसे कहले के जइबू जा सकेला आय दो गलाऊ हो जा भणुआ बाला एगो काखी में बा एगो मुंह के एक आदमी के चारा 60 है तार पाट खोल के नंगा करी तब तू ना जानबा दो गलाऊ ना जानबा ठीक कहले बड़ू एक नंबर के बहुत इनाम दे सास माई दुगो गोल का रहला ना एगो नहीं के ए, का का खोल दे सॉरी ये कुल माइल कहतलू ये कुल कह जला बेच देले ना का बेच देले गोल का बेचायू कही तो क्या हो गया 6 करोड़ के सामान में 3 करोड़ गायब हो गया कुल देते सुतला में एकदम खत्म हो जाते करे काहे सुतले हम ना देखब तोर का नहीं खे क्यों ना भी पहले सुतत सैलून में बनवा का उतनो करे बात तर फरियो तो जा सैलून में जाए लग बाल घोती हऊ जा आवा